ना कोनो खबर ना समाचार कोनो आइल बा। आँख असरा में बा जियारा बलम घबराइल बा। चिट्ठी लिख ले घर छठ करत बानी कैसे दौरा ले जाइब घाटे जो डेराइल बा। की रउआ बाहरा से घरवा जब ना की रउआ बाहरा से घरवा जब ना आए बुए बलाजी छठ घाट के रसोड़े हो जाए बुए बलाजी छठ घाट के रसोड़े हो जाए बुए बलाजी। बाहरा से घरवा जब ना बाहरा से घरवा जब ना आए बुए बलाजी छठ घाट के रसोड़े हो जाए बुए बलाजी छठ घाट के रसोड़े हो जाए बुए बलाजी। मैं चाहूंगी कि दोनों घुमा जाए बहरा बहरा रहतनी आ ससुर जी बूढ़ बानी तो कुछ अगर अढ़ावे के होई तो हम केकरा से कहब केकरा से हम मंगवाए साड़िया पियरिया केकरा से हम के गवाए नारियल नींबुआ केकरा से हम खिलवाए साड़िया पियरिया केकरा से हम मंगवाए नारियल नींबुआ। बूढ़े
जय हुए बलम जी। बोले छठी मैया की, अपने अपने माता पिता की